उमरकोट वेझो मुबैना जिनसी ज़्यादती ऐं बदतरीन तशद्दुद जो निशानो बणियल नींगरीअ वारे मामले में ख़बर अवां सां शेयर कंदासीं। गिरफ़्तार 3 शकी जवाबदारनि खां सिविल अस्पताल में DNA टेस्ट जे लाइ सैंपल्स वरिता विया आहिनि। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार शकी जवाबदार नारायण भील, घनश्याम भील ऐं टीकम भील नींगरीअ जे ॻोठ जा रहवासी आहिनि। उमरकोट वेझो मुबैना जिनसी ज़्यादती ऐं बदतरीन तशद्दुद जो निशानो बणियल नींगरीअ वारे मामले में 3 जवाबदार पुलिस जी हिरासत में आहिनि। वधीक अपडेट्स मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर इलियास थरी खां। इलियास, छा अपडेट्स आहिनि अवां वटि इन जा? मासूम अक्सर जिन्याणी कविता भील जे जिनसी ज्यादती वाले केस में उमरकोट पुलिस 3 शकी जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो आहे ऐं उनखे हिरासत में वरितो आहे, जिन जा नाला नारायण वक्त मोहन भील, घनश्याम ऐं टीकम वक्त भीमजी भील ज़ाहिर थिया आहिनि। इन्हनि 3 शकी जवाबदारनि खे उमरकोट पुलिस उन्हनि जी DNA टेस्ट कराइण लाइ सिविल हॉस्पिटल उमरकोट आंदो, जिते उन्हनि जी DNA टेस्ट बाद उन्हनि खे महफ़ूज़ हंधि मुंतक़िल कयो वियो। जॾहिं त मेडिको लीगल ऑफिसर डॉक्टर सिबतुल्ला मंगरियो इन हवाले सां ॿुधायो त 3 शकी जवाबदारनि जा जेको सो सैंपल वरिता विया आहिनि ऐं उन्हनि खे जेको DNA टेस्ट जे हवाले सां जामशोर ऐं सखर वारनि लेबासियुनि ॾांहुं उमाणिया विया आहिनि। 2 ॾींहं गुज़री चुका आहिनि, तॾहिं त अञा ताईं असुलु जवाबदार ज़ाहिर न थी सघियो आहे ऐं उमरकोट पुलिस इन हवाले सां मुख़्तलिफ़ टीमूं जोड़े ऐं छापनि जो सिलसिलो शुरू करे रखियो आहे। जी इलियास सरी, महिरबानी अपडेट करण जे लाइ। नगर पार्कर वेझो नारी जो घर मां फाहो खाधल लाश